राम राम बेटा, राम राम है। मैं थाने सावण के महीने की नोई कथा सुणाऊं। सोमवार का व्रत राखो तो बा थे मेरी कथा सुण लियो ध्यान हूं। तो सावण के महीने के मां आ कथा थाने सुणनी चाहिए, बहुत फायदो होवे ईंके मां। व्रत राखो, चौमासो करो, नहावण करो, सो करो थे, पाठ पूजा करो शिव महाराज को, पार्वती को, तो आ कथा थाने जरूर सुणनी चाहिए। अधिक मास की भी कथा मेरी कहेड़ी है, बा सुणो तो बा भी सुण ले करो, बा भी नई कथा है, आ भी नई कथा है, आ भी नऊ सुंदर कथा है। तो आ ध्यान हूं सुणी, प्रेम हूं सुणियो बेटा, थारे घर में बहुत वाधो होसी। तब मैं थाने कथा सुणाऊं। तो दो दिराणी जिठाणी ही, दो दिराणी जिठाणी, बांगो बांटेड़ो काम हो जो बे रळ मिळ के काम करती आपो आपगो। ही दोनों कठी। तो मोटोड़ी ने तो लेणो देणो, कोई दूणो बिलोणो, कोई रोटी घालणी, हिस्सो सूंपेड़ो सासू गो, अर छोटकी ने भांडा मांजणा, डांगर पशु नीरणा, गोबर बारी करणो, ओ सूंपेड़ो। तो छोटकी चौमासो आवे, सावण भादो को महीनो आवे, तो 3 सालां हूं आवे 13वों महीनो, कदी किसो ही महीनो आ जाए, कदी किसो ही महीनो आ जाए। अब काले सावण को महीनो आ गयो दो। तो आंगे मां 2 महीना ही थे व्रत राखियो, 2 महीना ही कथा सुणियो, 2 महीना ही पाठ पूजा करियो, थारे बहुत ही वाधो होसी। तो बिंगे नेम उठ गए, अर बा अच्छी तरियां आपगी नहा धो गे, अर पहला पाठ पूजा करे, कथा सुणे, फेर आपगो काम करे। तो जिठाणी ने कह्यो, जिठाणी, मेरा हुंकारा दे दे बात का, मेरे नेम है, आपणो काम बांटेड़ो है, थे हुंकारा दे द्यो, मैं कहाणी कह द्यूं, फेर आपां दबादब काम कर लेस्यां। के ना भाई, कोई छाली आ जिसी, कोई दूध आली आ जिसी, तेरो के, तू तो नित उठी के नहाई धोई, लोटो लियो, राजा कहाणी कह द्यो। मेरे तो भाई घी बिलिया खा जिसी, मैं तो जाऊंगा। दे भाई, अब कुण सुणसी? पड़ोसण ने के तू सुण ले, के भाई मेरे के काम कोनी, दिनगे को टेम है, तू तो दिनगा टेम बैठ जाए के। तो ले भाई, मेरे पेट मांलो बच्चो है नी, वो हुंकारा देसी, अर मैं तो बीं कने हुंकारा ले लेस्यूं कर, मैं कहाणी जरूर केस्यूं, मेरो नेम है, मैं तोड़ूं कोनी। तो बा आपके ले गे लोटो, अर बैठ जे, आखा लेके हाथ के मां अर बैठ जे, अर बा कहाणी कह न बा पेट मांलो बच्चो बिने हुंकारा दे, अर बा कहाणी कह दे। कहाणी कहता जा बा तो भाई सारो कीं आपको बणतो कर दियो, अर जद सावण उतर गयो, अर पूरा व्रत हो गया बींगा, पूरी पाठ पूजा होगी। जद बण तो बापड़ी आपको जूणो करणो ही हो, बण तो आपको जूणो कर दींद्यो, अर सारो कीं आपको कर गए, अर बींगे बा कन्या होगी। ले भाई, कन्या होगी तो बा ज्यूं बा कन्या हुई, ज्यूं ही बांगे घर में वाधो होण लाग गयो। तो दाई ने बुलाई, दाई कहे, भाई, म्हे आंख उघाड़ के देखण कोन द्यां, म्हे जापो करा के बाद में ही बच्चो दिखालस्यां। तो दाई माई तो आपके बा टाबर तो होतो रोवे ही, रोयो जद आपके बण तो माथे के मां बींगे सोने की टिक्की, तो बींगो तो आपके छिक्को एडो बण गयो टिक्को माथे के मां सोने को, तो बण देख्यो, आ तो छोरी बड़ी भागण है, अर इंगो तो सोनो तू ही उतारे राखी। तो बी दाई माई के पाप हो गयो, तो कह भाई, ना तो माँ को दूध प्याणो इने, ना ही माँ ने देखणी, मैं ही दूध प्यास्यूं, मैं ही नुहावा धोवाई करस्यूं, ई किन्या हूं माँ के आर बार तकड़ो है के। जो माँ ने कोन देखणो, आ छोरी माँ के नखतरा पर करड़े बारा है, जो माँ ने खतरो है के। ले भाई, कोन देखूं के। तो आपके बा तो दाई माई तो आवे, नुहावे आवे, अर मुंह उघाड़ के देखे, अर बींगे तो माथे में सोने की टिक्की। तो बा उतार के पल्ले बांध लिए, अर बिने नुहा धुवा के ऊपरलो दूध पा के, अर सोहनी पोतड़िया धो जे, सुआ जे। इयां करता करता एक दिन बींगे कोई बटाऊ आ गयो, बटाऊ आ गयो ना बा लेट होगी। बा कहे, मैं जलम दियो, पेट में हो जद मैं कोनी मरी, तो अब मैं के ज्यादा मरूं, मरस्यूं तो मर ज्यूं भाई, मेरी जामेड़ी है, अर मैं इने करस्यूं मेरी नुहावा धोवाई आप ही के। पाणी ल्या दियो, बण उघाड़ के देखी छोरी ने, तो आपके बींगे माथे में सोने की टिक्की के। जद दाई कह नी के करे, बा तो करे धन भेळो। अर ओ आर बार मेरे तो ओ ही है के और कोई आर बार कोनी। बण नुहा गे बा टिक्की तो उतार गे पल्ले बांध ली। अर आपकी छोरी नुहा धुवा गे अर आपको दूध प्या दियो। मेरे दूध आ गयो, मैं तंग हूँ के काढ़ काढ़ गेरूं और दूध कोन प्याण दे। दूध प्या दियो, टाबर तो आ माँ को चूंगेड़ो सोवे ही। बिन तो नींद आगी, अर बा आई, आई जन आगे अर आपके देखी, देखी जन आप माथे में टिक्की कोनी। के भाई थे ओ के काम कर्यो? केड़ा कितो आर बार है, मां पर चढ़ गयो कष्ट, फेर के करोगा के? के कोई बात नी, चढ़ गयो तो म्हे म्हारो तार लेस्यां। अर म्हे तो नुआ दी म्हारी ने, अर दूध प्या दियो, मेरो दूध मने तंग करे, थे इने ऊपर लो पाओ। अर मैं काढ़ काढ़ गेरूं, मैं इने जलम दियो, पेट में आई जद मैं कोनी मरी तो अभी मैं कोनी मरूं, अर मरस्यूं तो मर ज्यूं। आज हूं बाद दाई माई म्हारे घरे ना आइयो, ना नुआइयो, ना पोतड़िया धोइयो। जिठाणी कह मैं धो द्यूं, बा कह मैं धो ल्यूं, सासू कह मैं धो ल्यूं। चंगा भाई, आंकड़ के बा तो उठ गई, बी हाले इतने दिन चोखी बे सोने आली टीकी भेळी करी, बा तो देख लींदी। तो बा तो आपकी उघाड़ के देखे, अर बिंगे तो माथे में टीकी सोने की, तो बांगे धन होण लाग गयो, धन होण लाग गयो। जद बा जिठाणी कह, भाई इण छोरी ने तो मैं ही नुवाई करस्यूं, के मैं ही देखे करस्यूं। न कई दिन हो गया, तो कई दिन बण बा टीकी भेळी करी, फेर बांगे मन में इयां होगी के ले भई, या तो सारा धन भेळो कर, आपां तो न्यारा न्यारा होस्यां। तो देराणी जिठाणी न्यारी न्यारी होगी। पहला तो बा आपको काम करबो करती, अर बिंगा हुंकारा कोनी दिया, अर बा धन दिस्यो, जद आपके बे शामिल होगी। फेर बे न्यारी न्यारी होगी। न्यारी न्यारी होगी तो पहला बिंगे दो छोरा मोटा, अर छेकड़ बा छोरी हुई। छोरी हुई जना बा तो आपके ज्यूं मोटी हुए ज्यूं ही आपके बिंगे तो बियां ही सोने की टिक्की माथे के मां माड़सी बिंदी अर उघाड़ता ही रुपये जिडो बण जाए आपके सोने को टिक्को। बा उतार के आपके मेल दिया। तो बांगे तो भाई धन होण लाग्यो, बा तो दिन दूणी रात चौगणी बधे छोरी तो। छोरी बधे जद आपके बा तो होगी मोटी सारी। तो 7-8 साल की इयां लागे जण 10-12 साल की, सारा कह किड्डी छोरी होगी, रिश्तो कोनी करे, रिश्तो कोनी करे, के खेलण आली है के आ तो, अजे कित्ती उम्र है के। तो इयां करता करता अर बा चोखी होगी, चोखी होगी, जद बे सारा ही कहण लाग्या, बी छोरी को रिश्तो कर दियो। जद बो छोरो कहे, माँ, रिश्तो आपणे इसे घर करी के एक ही छोरो होवे, बींके माँ के बाप के भाई की ना होवे। जो बीने आपां ब्यांता ही आपणे घरे राख ल्यां, अर आपणी बाई को मुंह तो ही देखे करी, आपणे सोना आली टीकी आपां भेळी करबो करस्यां, आपणे धन होबो करसी के। अर आपां घरे ही राखांगा, कुआरपणो उतर जी अर आपणो घर जवाई राख ल्यां। के चंगा भाई। तो फेर आपके बो कहे, मैं रिश्तो कर गया हूँ, थे हंकारो करो, बडकुंवार बेटी हो जे न घर को धर्म घटण लाग जे। के क्यों घटे, आपणे तो जामी जद को धन ही धन हो गयो। को तो मने ठा है, बींगे माथे में सोने की टिक्की है, बींगो धन हो गयो, पण घर को धर्म घटे है के। घर को धर्म कोनी बधे, आपां मोटी हो जे नी कन्या बीने ब्याणी चाहिए। जद कह जाओ तो रिश्तो करियो, पण इसो कर गया यो के बी एक ही छोरो है, बींगे माँ के बाप के आगे लारे नानी रो के दादी रो की ना होवे। बठे कर गया यो, जो बीने आपां फेरा दे के घरे ही राख ल्यां। के की ना होसी तो बो कठे रहसी, किंगे बा पगां लागसी, किंगे नी, के बस की कोनी। थे इसो टाबर देख आइयो। के चंगा भाई। बीने कोई बा टिक्की सोना की घाल दी, आगे आटो घाल देता बी म्हारा आटा की रोटी पो दियो। अर बो ले गेर उठ गयो। फिरता फिरता आपकी एक छोरो जामता गा ही माँ बाप मर गया। अर बापड़ो बो कदी किंगी ठोकर खाई, कदी किंगी ठोकर खाई, कणी छा घाली, कणी दूध घालियो, इयां करके बो पळ गयो। पळ गयो न लोगां के रोटियां सटे कमातो, न कणी स्याणा आदमी कह्यो, गूंगा, तू झूंपड़ी मांड ले, अर फेर तेरे कने पीसो है, न तेरो कोठड़ियो घाल ले, रोटियां सटे क्यों कमावे, दिहाड़ी हो जाए तू न्यारो बैठ जा, जाके बन में ही बैठ जा, तने घर में ना जगह है, तेरे घर बार ना है तो बन में ही बैठ जा। बो किंगे कहणे लाग गए, बन में जाके बैठ गयो, घींस गरड़ के डेरा झूंपड़ी मांड ली। दिहाड़ियो जावे, पीसा आवे, बांगो आटो कुटो लिया और आपको पो लिया और खा लिया और बीं में रहण लाग गयो। इयां करता करता की पीसो बण गयो ना, आपके एक बण कोठड़ियो घाल लियो बापड़े के ले भाई, अब मैं छांट सिर झुकोण ने जगह होगी के। तो बो तो गयो, तो आछो सेठ हो तकड़ो, अर गयो जाके बोल्यो, भाई तू कुण है? के भाई आदमी और कुण हो? के भाई तेरा माँ बाप? के मेरे तो भाई की कोनी। के तो तने पाल्यो कुण? के भाई गाम में ठोकर खा खा पळ्यो मैं तो, कणी छा घाल दी, कणी दूध घाल दियो, कोई बापड़ी बूढ़ी दयाली बण दूध प्या दियो। अर मैं पळ गयो, ना मेरे माँ ना बाप, मैं तो जलमता गा ही मर गया, मैं तो देख्या कोनी बेन के भाई केड़ कुणबो मेरे की कोनी। के की कोनी का? के तो मैं तेरे रिश्तो करण आयो। के महाराज आप इडा तकड़ा सेठ हो, मैं गरीब आदमी हूँ, बन में बैठे हूँ, जंगल में झूंपड़ी मांडी, मन्ने कुण छोरी दे? के तने छोरी मैं देस्यूं, तू तीसरे दिन बीन बण गया जे। के महाराज मेरे कन तो की कोनी, मेरे कन तो आ ई पचकंत है, क्यों बीन बण गया हूँ? के कोई नी, सही आ जाई तू। तन्ने मैं छोरी ब्यास्यूं के। तो बो तो आपके उठ गयो, उठ गयो जना भाई बिने कहेड़ो बिन टाइम पर बो तो रोटी पो दी अर बो खाई और बे मोरनी कह, ले जाओ थारो माल, मैं के करूं, मेरे झोंपड़ी में कुण अठे निगाह राखे? के ना, ए तो ही राख, तने देण आयो। बे बिने दे दिया। बो राजी हो गयो, भई इडो सेठ है, मने इतो धन दे गयो, सोने की टिक्कियां दे गयो, तो ले भई चाल। बो उठ गयो बठे, आगे गयो न सेठ तो आला गीला बांस कटा गेर बी छोरी सागे फेरा कर दिया। फेरा कर दिया न कह, भाई मने विद्या कर दियो, मैं मारे घरे जावां। कह तू कह मेरे की कोई नी, घर कठे है? कह बा बन में झोंपड़ी है, बठे ही जाऊंगा मैं तो। कह ना, अठे ही राख, घर जवाई राखांगा तने, अच्छो तने नहाण धोण ने देस्यां, अच्छो तने खाण पीण ने देस्यां, काम तने करनो कोनी, बैठे ही रहने। ले भाई, करे जी स्यूं, बो रह गयो। तो आपके बा छोरी की माँ कह, के एक बात है मेरी, बो प्रण तने राखणो पड़ेगो। हाँ भाई, बता दियो। के दिन के उठेगी नी जद के मेरी छोरी को मुंह गाड़ के मुंह कोन देखणो, पहला मैं मुंह देखूंगा, फिर मेरी छोरी खड़ी होसी। के चंगा भाई, कोन देखूं। तो बा आपके मुंह ढक के सो जे, माँ जावे, माँ जावे बींको मुंह उघाड़ के देखे, तो बो बापड़ो केमी देखे, बो बाहर उठ जावे। बा टिक्की उतार गे, अर माँ आ जे, अर बा छोरी खड़ी हो जे, अर काम लाग जे। तो बींगे तो आपके बो लालच, के भई आपणे धन भेळो है, बगे आपां इने केमी घालां सासरे। तो बो बूढ़ियो कहे बेटी ने ब्याह दी, तो ब्याह के घरे आपां जद राखां के आपणे आस औलाद ना होवे। आपणे छोरा है, जन आपां इने केमी राखां, आपां बेटो ब्याह लियो, आपणे बहू आगी, इने जाण दियो आपके घरे जो भाई अब तने सोने की टिक्की को लालच हो रियो है तन्ने, अर आ टिक्की कोई ले जाएगो बो ही बरतेगो, और अब तैं घणी ले ली, अब तू सबूरी ले ले के इने घरे घाल दे। के क्यों तेरे रड़ को री है? कोनी घालूं मैं तो, अठी राखस्यूं। छोटियो छोरो कह कोनी घालां, माँ कह कोनी घालां। अर बो कह बेटा आपके घरे ही अच्छो है, आपके घरे ही ले जाओ। कह पापा घाले तो मैं ले जाऊं, वे जाणी कोन दे, के करूं कह। तो बो बूढ़ियो बारे बैठी बैठी यां करबो करे, अर बे माँ बेटा की चले। जो एक दिन आपके बनिया देख्यो, के भई ए तो रोज को ही ओ उतार लिए, कीं न कीं है आंगे बड़ अड़ंगो, आज तू ही मुंह उघाड़ के देखेंगो। बण मुंह उघाड़ के देख्यो तो बींगे माथे में सोने की टिक्की बण उतार के जेब में घाली, अर घाल के जेब में अर बारे उठ गयो। माँ आगे मुंह उघाड़्यो, बा पुठी सोगी। मुंह उघाड़्यो अर बा सोने की टिक्की कोनी, कोनी। बींगे मन में पाप, अण तो बेरी देख ली, अर अण बा सोना आली टिक्की उतार ली। अब जे हुवे तिने मारां जद हुवे। तो बेटा आपणे इयां करां, कुंवारपणो तो गयो उतर, आपां दूसरे के और घालां कोनी, आपणे घरे ही राखस्यां इने। अर तू इने ले जा, जो नदी में गेरिया डबोइया, जको आपणे धर्म तो घटे कोनी, भई आपां कुंवारी राख राखी है, ब्याह तो दी आपां, अर आपणे धन भेळो होबो करसी। के चंगा माँ। तो बे माँ बेटो अंत लालची, तो बो आपके बा छोरी तो पेट में ही जदी तो बण शिव जी की कहानी सुनी, हंकारा दिया, बारे ही बा शिव जी की पूजा करे, अर आपका सावण का सोमवार करे, व्रत करे, न बो छोरो कहे के भई मैं ही तेरे बरोबर व्रत राख ल्यूं, तो आपां दोनों ही शिव जी ने सिंवरां, तो आपां ने अच्छो प्रगट होसी के। के चंगा भाई, दोन्यां को व्रत। अर आपके कहानी तो बण कह दी, छोरी बण सुन ली, अर बो सालो ले गयो, के आजो आपां नदी में नहा के आस्यां। के भाई मैं तो तिर कोन जाणूं, मैं तो नदी में नहाण जाऊं कोनी, घरे ही नहा लेस्यूं, थे ही नहाइयो। के ना, मैं सिखा दूं थाने, चालो के नहा के आस्यां। बण भाई कई देर तो ऊंधा सूंधा हाथ मराया, के इयां सीख, इयां सीख। चोखे डूंगे पाली में डुबकी मरा गे, दे धक्को और डूंगे में गेरियो। गेरियो जद बो तो एकर तो ऊपर ना आवे, एकर नीचे न जाए, कदी हाथ दिखे, कदी सिर दिसे। डूब गयो बापड़ो, तिर कोन जाणे। शिव महाराज पार्वती जावे रमणी करने, तो शिव जी के छानो, इन तो सारो ही तीन त्रिलोकी में दिसे। जन कहे शिव जी, के हाँ, के बो आपणी पूजा करे, बो तो डूबण लाग रियो है, चालो आपां चालां। के होगे मर्द अर जागे बिने काढो बापड़े ने। के पार्वती, मैं बिने कुकर काढस्यूं? के ना, काढणो पड़सी, बिने जियाणो पड़सी। आ गया, आ गया। पार्वती तो किनारे खड़ रही, बो आपके मारी छाल मार, पोतियो गिरो। के ले रे भाई, ओ पोतियो पकड़ तू। दूसरो ऊपर ना आयो, बापड़ो डूबतो डूबतो पोतियो हाथ में आ गयो, बण पकड़ लियो, बो काढ लियो। काढ के लिया गेर बारे, कह ले भाई, अब तो तने मैं बचा दियो, पण तन्ने मारेगा जरूर, के तेरी लुगाई के धन खातर तन्ने मारसी। अर के तू उठ जा घरे। तो बा डीके के भिया तू आ गयो, तेरे बिना ही कोनी आयो, मैं बरत खोलणो। के की कोनी बाई, कड़ी गल्लां लाग गयो, कई दिनां बारे गया, ताई खोरो है, ताई करण लाग गयो, तू बरत खोल ले, अर के रोटी जीम ले, कोई बात कोनी, आपे आ जे। को ना भाई, मैं तो जीमूं कोनी, मेरो परण है, अर अब मेरो सावण को सोमवार है, अर मैं मन जिमा के फेर ही जीमूंगा, अर फेर ही बरत खोलूंगा, इत्ते खोलूं कोनी। के की कोनी बाई, लेट होण लाग रही है, के तू जीम ले। के ना, कोनी जीमूं। फेर वो आयो, आयो तो बण इयां कोनी क्यो भी मेरे साथ आ कर दी, के इतनी देर कठे लगाई? के इयां लेट हो गयो, के मैं तो ए तो निकल गया, आ गया, अर मैं कापड़े में खुब गयो, दूसर नहाण लाग्यो, धोण लाग्यो, जद के मने टेम लाग गयो, बुला दी। के तो रोटी जीम लियो। के हाँ जीमस्यां। जद बण बिने रोटी घाल दी, बण बरत खोल लियो, बण छोरी बरत खोल लियो। अर आथण गए बण पूछ्यो, भी अठे लेट कुकर होया, कठे गया? के ना कोई बात कोनी फिकर आली। अर मैं तो इयां ही के देर लाग गई मने। मने ठा कोनी हो, ए तो जाणे रोज का नहा गया, मैं कापड़े फंस गयो, दूसर धोयो नी, मने टेम लाग गयो, ए आ गया। के चंगा ठीक है। दूसर सावण को सोमवार तो फेर आ गयो, सावण कदी 4 आवे, कदी 5 आवे, सोमवार तो महीने में आवे ही है। आ गयो न बांगो बरत, के बेटा, ओ तो आ गयो, तू तो मारगे कोनी आयो। के माँ, एन डूंगा पानी में गेर के आयो, अर कोई कोई सांस आओ और गुचलकी खाओ, के ओकड़े कुकर है, एकड़े के चमत्कार है, मर जावे का बरत में ही है की। तो कहे, इंगे बरत में ही बिघन घालणो पड़सी आपां ने। तो इयां करी, आज तू जाके, जो आज इने ले जा बियाबान के मार सागे ले जा गंडासो जी कुतर करगे, अर आ द्यूं तने लाल टूल की गोथली, जो इंगो सिर उतार के बीमा घाल ले, मंड्या दे तो फेर दां कुकर जिया हो। के चंगा। वो तो गयो, ले गयो बिने बुला के, के आजो आपां घुमाई करके आवां के। तो अच्छो बाग हो बिंगा मां ले गयो, फिरता फिरता सूखे बन में ले जागे, अर बिने लाग्यो जको हाथ अर पग अर न्यारा न्यारा कर दिया, अर शीश उतार गे, अर बी घाल गोथली के मार लिए गे, आ गयो, के ले अब जी जाई तू जिए तो। तो शिव महाराज पार्वती तो फेर आ गया, फेर आ गया के महाराज, वो ही छोरो है, वो देखो वो हाथ दिसे है बिंगो के। अर बिने तो काट बाढ़ के गेर गया, अर बिने जीवत करो, बा छोरी पेट में ही थारी सेवा करण लागी, बा पूजा करती, थारी कहानी का हुंकारा देती। अर आपणी बा पूजा करे, आपणो धर्म छीण होया महाराज, इने थाने बचाणो पड़सी। के पार्वती, ने कुकर बचाऊंगा, शीश ही कोनी, न्यारा न्यारा टुकड़ा कर दिया, के जोड़ना पड़सी। के जोड़ूं कुकर? जागे कन्ने देख्यो, के शीश नेड़े तेड़े ही कोनी, शीश बिना आदमी जियो कुकर, बता मने कुकर करूं खड़्यो। के थे इयां करो, बी सागण इंगी माँ के सासू के घरे चालां आपां के। मैं बणस्यूं बिलड़ी, थे बण जाओ भिखारी। अर के थे इयां करियो, बहू के छोरी कोई थाने भिच्छा घाले बा लीजियो ही ना। बी कोठी में दाना पड़्या बिंगे, बी कोठी में बिंगो सिर है छोरे को। तो मैं बिलड़ी बण के छापल के बैठ जिस्यूं, अर थे के बा जकी छोरी की माँ है नी, बी कनूं दाना लेइयो। अर बिने इयां कह दियो के दोनों हाथों धोबो भर के दाना ल्या, अर के दानो खिंडनो ना चाहिए, एक जद भिच्छा लियो नी सो मैं तने श्राप दे के जाऊंगा, के श्राप दूंगा। जद बा बहू आई, बा ल्याई दाना, के कोन ल्यूं मैं चौहान छोरी कनूं दाना, ल्यूं कोन। छोटकी आई, आटो ल्याई, के ल्यो महाराज, के मैं थारे कनूं कोन ल्यूं। कोई और आया छोटा मोटा, के कोन ल्यूं। के तो? के थारे घर की मेड़ है नी, बा दाना घालसी, जद मैं लेसी, मैं ल्यूं कोनी। के तेरी इसे के भिखारी है, के जको तू दाना ही कोन ले की कनूं, के लेसी के तू? के मैं लेसूं तेरा हाथों भिच्छा। अर ना घाले तो मैं तने श्राप दे के जाऊंगा, अर मैं भिच्छा लूंगा, बा तने घालनी पड़ेगी। के महाराज श्राप तो ना देई, अर भिच्छा घाल दियो, बता के लेसी? के कोठी में दाना पड़े नी, बी में धोबो भर लिया के। अर दानो खिंडना चाहिए एक ही। क्यों बा जड़े कोठी जद दाना खिंड जे। कोठी में दाना पड़्या बे ल्या धोबो भर के के, अर बे दाना लेस्यूं मैं के। बा गई, जाके कोठी खोली, वो शीश तो बिंगा मां हो मेलेड़ो। अर दोनों हाथों धोबो भर के अर दाना को लेके चाली। जद वा बिलड़ी तो पड़ी झप से ऊंची मार के छाल, अर वो शीश है जको घाल के मुंह में गोथली चग्गे लेके भाज गई। भाज गई बा पुठी दाना घाल के पुठी गई, जाके बी कोठी जड़ दूं। जड़े तो अले बा बिलड़ी के लेगी है, बिलड़ी आगी बा के लेगी। थे निगाह को राखी। का के ठा भाई मुंह में के हो लाल लाल सो, क उंदरो मार लेगी होली। का उंदरो कोनी, वो शीश तो बिलड़ी लेगी, अब के करां। के लाठी ले लो, लादे के जान ऊं मार के आवांगा, साली ने बी छोरे ने मार के आवांगा, बी छोरे ने छोड़ां कोनी के। तो आपके कह के लेके शीश चाल पड़्या। बे तो उठ गया ना, बो कहे महाराज, अब लेके तो आपां चाल पड़्या, बणी छोरे ने लकोस्यां कठे, बे आ जाएगा लार मार देगा। के ना, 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 इंगी इसी बुद्धि फोरूंगा मैं, जो पिछाण ही को सके इण छोरे ने। के तो वा ले गया बी झूंपड़ी के मां ले जाके बठे सारो कीं आपके जगह ठाई कर गया और बी छोरे कने गया, हाथ अर पग अर शीश सारो जोड़ दियो। अर बा गोथली जकी बो कहे, रे मने तो नींद आगी। के नींद तने के आगी, तेरी कुतरी कर गया। अर आ गोथली तू ले ले तेरे हाथ में, कह छोड़ी ना, इमें तेरो शीश घाल के ले गयो तेरो सालो। तो महाराज, मने बन में मैं एकलो हूँ, मने मार देसी, मने वे छोड़े कोनी, ना मने घरे छोड़े, ना मने कह बन में छोड़े। पहली मने नदी में गेरियो थे बचायो, अब मेरा टुकड़ा कर दिया थे बचायो, अब मैं कुकर बचूंगा? के तने बचण आलो जरियो बतास्यूं। आपके लगा के भभूति, अर वो आपके प्रसन्न होगे नाचे शिव जी, बा भभूति उतार के अर करके भेली, बी गोथली में घाल के चीरड़ी बांधी। के ले एक चिमटी लेके अर बांगे ऊपर घर में ही छिड़क दे, बांगे ऊपर गेर दे, बाने सारा नींद आ जाए। रात ने निकल जाई तो लेके बिन अब तो बी घर में ना रही के। अर जठे तेरी झूंपड़ी है नी, बठे ही तेरी आच्छी बार झाड़ के बठे ही छिड़क दे। तेरा देखी काका अर ताया अर माँ अर बाप अर बहन अर भाई सारा ही बन जाएगा, तेरी नगरी बस जाएगी। अर तने कोई कोनी मारे। के चंगा भाई। वो ले गयो, ले गयो, आज मन की बात बता दे, इयां बा निकले कोनी। के चंगा। गयो जाके, के इतना लेट हो गया, कह कितो टेम लाग्यो, मैं तो काल बरत खोलणो, बरत ही कोनी खोल्यो के। के इयां ही मने टेम लाग्यो। के ना है इसी बात बता, इयां टेम कुकर लागे के। के बताऊं, के पहला तेरे भाई मने नदी में गेरियो, शिव महाराज पार्वती आया मने काढ़ दियो। फिर तेरो भाई कुतर करके ले आयो, मेरी गेर आयो। शीश लिया के तेरी माँ ने दे दियो, तेरी माँ कोठी में मेल दियो, तेरी माथा आली टिक्की खातर। अर के शिव जी आया, जना बां देख्यो भी ओ ही छोरो है, इने आपां जीवंत करां। शिव जी तो आयो भिखारी बन गए, अर पार्वती आई बिल्ली बन गई। शिव जी तेरी माँ का हाथूं बा भिच्छा लींदी, बा भिच्छा घालण गई ना पार्वती बिल्ली बन गई अर बो शीश चक लेगी। ले गए शिव महाराज पार्वती मेरो शीश जोड़्यो, मने जीवंत कर्यो, हाथ पग जोड़्या। फिर मैं घरे आयो हूँ। अब जे भली चावे तो भी तू मेरे सागे चाली चावे, जो तो आपां रात ने निकल जावां। के फिर इयां मारे जका फेर ही मार देसी, झोंपड़ी में के जीवता छोड़े, के बा शिव जी महाराज का हाथ है के। वो भोला शंकर करेगो जी होसी, कोनी मारे के, वो कह कोनी मारे। के तो का भभूति गेरिया तेरे माँ बापां पर के। बान पर गेरिया, बान नींद आगी, वो सुसरे कने गयो। के पिताजी थे को तो मैं मेरे घरे उड़ जाऊं, अर ले जाऊं थारी बेटी ने घालो तो। के ले जा बेटा, रात को ही निकल जा, अब सी वे सुते नींद आ रही है, अर बेटी आपके घरे ही अच्छी हुए के जको ले जा, अर आप घर सियो बसियो बेटा, इन्हें तो सोना आली टिक्की को लालच पड़ रही है के। तो क्यों भाई भरजाई मन खावणी हुए, अर तेरी जान गमा देगा बेटा, अर इन्हें टिक्की खातर राख लेगा, तो आ ई रंडेपो तोड़ेगी, तू ही जान गमासी, घरे उड़ जाओ थारे। हाँ ठीक है पिताजी, के तेरे गाबा घाल ले दबा दे। बा आपका गाबो चीवड़ो साम लींद्यो, साम गे रात का निकल गया। बा कहे मर जाणो, वो तो फेर आ गयो। अब इने कुकर मारां, बा शीश बिलड़ी लेगी नी, वो शीश में तो बठे जाके जोड़ दियो, बा बिलड़ी कोनी, वो तो और ही चमत्कार है के। जना कहे के वो चमत्कार के है, शिव जी महाराज की है प्रगटी के। मैं शिव जी का व्रत करती, अण पेट में हुंकारा दिया, फिर अण परण झाल लियो, बटाऊ ही झाल लियो, इन्हें शिव जी कोनी मरण दे। अब कला लादे नी, जीवतो कोनी छोड़ां का, इन छोरी ने तो आपां लिया सां। के चंगा भाई। अब ले गए, बे तो निकल गयो, गयो जन आगे जाके आपके बठे बार झाड़ के सूना झूंपड़ी का बार भभूति छिड़क दी, छिड़क के अर कई देर सो गया। देखे तो दिन के उठ के सूनो बाग बगीचा लाग रिया, बन हरियो हरियो, अर आपके बिंगा तो महल चिणीज गयो, अर नगरी बस गई। तो शिव जी महाराज ने के देर वो तो प्रगट्यो जो नगर बसा दियो। तो कोई तो कहे भाई मैं तेरो काको हूँ, कोई कहे तायो हूँ, छोरी कहे तू मेरो भाई है, मैं तेरी बहन हूँ भाई, आपां बचपन में बिछड़ेड़ा। अर एक बूढ़ियो बूढ़ली कहे बेटा मैं तेरी माँ हूँ, वो कहे मैं तेरो बाप हूँ बेटा, तू म्हारो ही है, अर मेत ने छोड़ के काली में निसर गया, के काल पड़ता जण। के ठीक है भाई, बिने हौसलो गयो, ले भाई मेरा माँ बाप ही बन गया, काका तो बन गया, भाई बन गया, अब मने कोनी मारण दे। तो बो तो आपके रसे अर बसे अर बो तो रोज की मुंह उघाड़ के देखे अर बा सोने की टिक्की बा उतार लिए अर बा खड़ी होकर काम लाग जाए, चा पानी पी लिया, बा क्यां में जावे आपके दिहाड़ी मजूरी पर, घरे बैठा ठाठ हूँ खावे। तो अच्छो मिंदर बना दियो, अच्छो शिवलिंग बना लियो अर अच्छी आपके शिव महाराज पार्वती की, ब्रह्मा विष्णु लक्ष्मी माता सारा की पूजा करे, अच्छा आपके मिंदर बना लियो, सारी जनता ही बठे आवे जावे, सही सावण का व्रत करे। के भाई या तो छोरी अच्छी आई, अच्छो मिंदर बना दियो, आपां तो सारी तलाई बना दी, तो आपके पानी पड़िया नहान करां और अच्छा शिव जी का दर्शन करां, आपां तो सारा ही व्रत राखे कर जां। तो सारा ही बठे तो आपके नेमधारी हो गया, आपको नेम चलावे, सारा ही मिंदर पर आवे। तो लारियों वो धन तो निवड़ गयो, निवड़ गयो न अब के खावां, दो बरियां बिने मार दियो और मरियो कोई नी, छेकड़ वो लेके निकल गयो। अब के करां आपां के, चालां के बी नगरी के मां कार चाल रही, आपां कार करस्यां। तो बन बेटी जवाई तो बाने पिछाण लिया, और बा बाने पिछाण्या कोनी, बे जाणे कोनी। जब बा कह बळन दे, मेरे तो सासू सुसरा घणा ही अच्छा है, अर मेरे तो ऐ ही रेसी, अर तू ही रेसी, आपां तो इत्ता ही जणा रेस्यां, कोई माँ न कोई बाप ना मेरो भाई, तेरे साग इसी दुर्गति करी मैंने, बे तो आंगे मुंह ही कोनी देखूं, बळन दे के। तो बे तो भाई आपके घरे रस्या अर बस्या अर बे भिखारी बन गए, कार करता फिरया। आ बेटा, सावण के सोमवार की नई कथा है, थने अच्छी लागे तो प्रेम हूँ सुणियो, थे व्रत करियो, अर अच्छी तरिया शिव जी का पाठ पूजा करियो। तो गणेश जी महाराज का, विष्णु भगवान का, अर लक्ष्मी माता का, सारा का ही पाठ पूजा करियो बेटा, थारे अंदर लक्ष्मी चौगणी होसी। अर मैं तो थाने नई कथा सुणा दी, प्रेम हूँ सुण लियो। राम ही राम।